Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सबे बहिनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला। पापा छुई, फूफा छुई मुई। तुमन बोलथा भाई जल्दी जल्दी वीडियो डाले कर ना भाई, जल्दी जल्दी वीडियो लाए कर भाई, तोर वीडियो के बहुत इंतजार रहिथे करके। कहाँ कद्दू ले जल्दी जल्दी वीडियो लाओं, न कुछ टॉपिक नहीं मिलत, न काकरो ब्रेकअप नहीं होत, न काकरो शादी नहीं होत। अतना लाले पड़े हुए ना भाई कंटेंट के कि इंतजार करत रथन भाई कि कभू तो कुछ तगड़ा वाला कंटेंट मिल जाए, कभू तो काकरो ब्रेकअप हो जाए कि तगड़ा वाला हम तुमन के सामने एकदम तगड़ा तगड़ा डायलॉग बोल के तुमन ला हंसी मजाक करके ही ही बक बक करवा के एकदम तगड़ा वाला रोस्ट वीडियो लाया जाए तुमन के सामने। और तुमन समझा नहीं यार हमन के फीलिंग, हमन ला तो शौक लागत होही ना कि तुमन ला तगड़ा तगड़ा वाला तुमन के बीच में रोस्ट वीडियो लाई करके। तुमन ला ज्यादा हमला चिंता रहिथे बाबू हो। पिछले महीना 50 डॉलर बने हे, अब 50 डॉलर कहाँ ले बताओ तुम? नहीं, तगड़ा तगड़ा कंटेंट लाबो, व्यूज आही तभे तो आही ना। तुमन समझा नहीं यार, अपन मन के तो रोजी रोटी चलत रहिथे ना। और अगर तुमन ला कंटिन्यू मोर रोस्ट वीडियो देखना है, मतलब डेली बेसिस में, त तुमन इंस्टाग्राम में राजेश चंद्र 133 सर्च करके देख सकत हो विथ डायलॉग के साथ। आज लेके आए मैं तुमन के बीच बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। थोड़ा अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी फोकस बढ़ा लहा और चला फिर मिल के करथन ही ही बक बक। आइए देखते हैं, बहन से मजा आएगा। ये डारे वारे वाले बात ला छोड़, पहली का पता हड़बड़ाही कि नहीं हड़बड़ाही, तेला वो ओकर प्रॉब्लम है कदे, जेकर में डारबे तेकर। पहली पता कर तो शादीशुदा है कि नहीं तेला रे। आधा शादीशुदा कस भी दिखाथे, और ये के सिंदूर इंदूर नहीं लगा है, ता शादी नहीं होय कस भी दिखाथे। हाँ, हाँ, का पता रे भाई, डारे वारे वाला बात करत हे तब। आजकल के लड़की मन अतना ओपन माइंडेड हो गए ना, जो भी तेला खुल के बोलथे, कूल ब्रो, कूल, गांडू जनरेशन। सिंगर हा भले ही डबल मीनिंग में गाना लगा है, लेकिन आजकल के देखा था ए नारी मन ला, हम लोग डबल मीनिंग में बात नहीं करेंगे, जो भी है भैया। अतना ओपन माइंडेड, वो भी आजकल के लड़की मन, दादा रे। मैं अगर असने डायरेक्ट रील बनात हा ना, तो मोर घर के मन अगर देख डरे ना असना असना रील ला, तो का बताओं, मोला ना जायदाद ले बेदखल कर दिही मोर माँ बाप मन। मैं मोर बात बतात हूँ भाई, मैं अतना ओपन माइंडेड होके रील नहीं बना सकत हूँ, मैं सिर्फ अतना करके रील बना सकत हूँ। डारन दे ना वो, झन हड़बड़ा बिना। दनादन हे, तोरे वो दनादन, तोरे वो दनादन हे, तोरे वो दनादन हे। पहला तो बता दे, इशारा में का चीज हर दनादन हे तेला, दूसरा वाला तो बता, का चीज के बारे में बात करत हस, का चीज हर दनादन हे तेला। अतना क्यूट क्यूट लड़की मन कैसे बिगड़ गए हे रे। मैं तो सोचत रहे आज तक ने कि अतना मतलब सुंदर सुंदर लड़की मन पाद भी मारत होही ना, अगर कहूँ रूम में तो रूम है ना खुशबूदार हो जात होही करके, लेकिन आज मोर भरम है ए मन ला देख के टूट गे रे। हमन तो जो डबल मीनिंग में गाना बनात हे, जो लिरिक्स लिखत हे, ते मन ला सुधारे चले रहे। काश मन सुधर जाए रे, और सुधर भी गए हो मन जहाँ तहाँ। आज की डेट में अगर कोई डबल मीनिंग में गाना बना के डालत हे, तो दूसरा दिन ओमन प्रॉपर माफी मांग के वीडियो ला डिलीट कर देथे। लेकिन ये मन ला सुधारत सुधारत हमन के पिछवाड़ा फट गए रे भाई। लाल फूल पीला फूल ले लड़की ब्यूटीफुल, लेकिन एकर हरकत, तुमन आगे के स्थान ला भर सकत हा अपन अपन हिसाब से, कमेंट सेक्शन में बता सकत हा कौन हिसाब से डायलॉग का सूट करही एकर ऊपर। 10 रुपया दिही भी और तोला चाटी घलो। असना म कहाँ पोसे वैसे पड़ही गा, उल्टा तोला पैसा देना चाहिए चाटे के। गाना बनाने वाला जैसे ही गाना ला मस्त रिकॉर्डिंग करके जैसे ही मतलब वो यूट्यूब में डाले हे, दूसरा दिन पूरा रोस्टर ग्रुप में एक्टिव हो गया रोस्ट करे बर। तीसरा दिन बेचारा वीडियो ले डिलीट कर दिस, गाना ले डिलीट कर दिस, विथ माफी मांग के भाई वीडियो बना के प्रॉपर हमन ला टैग कर रहिस, माफी मांग के, मतलब सब कोई ला माफी मांगिस हे कि मोर से गलती हो गया, ऐसे आगे चल के गलती नहीं होवय करके। अब देखा यहाँ तक तो चला ठीक है। अब असने असने गाना मन में लड़की मन रील बनात हे, अब हमन ला पूछबेच करही ऑडियंस मन कि कौन सिंगर गाए करके, तब बताबेच करबो ना भाई हमन। सोशल मीडिया ऐसे ना भाई, एक बार जो डल जाथे ना, पूरा आग के तरह फैल जाथे। ओ हाँ, कभू मतलब डिलीट कत्ता झिन ला डिलीट करवाबे, वो लगे रहथे आग। जितना तेरा ना उम्र है ना छोटे, उससे ज्यादा ना पीसी काटता हूँ, और जितना तेरा फैमिली ना मेंबर है ना, उससे ज्यादा ना मेरा केस है, है ना? मुक्कू बोलते हैं, मिलना फिर क्या दुर्ग शहर में, क्या राइट बोलते फिर, है ना? हाँ, है ना, है ना, ठीक है ना भाई। मुक्कू बोलते दुरुग शहर में, त दुरुग शहर के बहुत बड़े गुंडा हस। जतना मोर उमर है, मैं तोर पेशी चलत, मैं मान गे भाई। लेकिन एक बात बता भाई, तैं मिले आय बर बोलत हस दुरुग शहर में, त मैं मान ले तोला मिले गे हूँ और पता चलत हे तैं पेशी काटे गे हस, तब ये तो भाई गलत बात है ना। अउ भाई तैं दुरुग शहर में कौन सा नशा करथस बता दे भाई मोला। थोड़ा डायलॉग जम जात तसने डायलॉग मारे कर। साले हो, नहीं मोर जतना उमर हे ओतना तैं पेशी काटत हस, तोर शकल ला देख पहली, कतना तैं मुश्किल से कतना साल के होबे, 12-13 साल। बेटा अभी तैं नाबालिग हस ना, ओकरे बर तोर पेशी ऊपर पेशी चलत हे। जैसे ही तैं बालिग होबे ना, सेंट्रल जेल भेज दिए जाही तोला। उहाँ तोर ये जो डायलॉग बोलत हस ना, बत्ती बना के तोर पिछवाड़ा में घुसेड़ दिही। दुरुग पुलिस से मैं कहना चाहत हूँ, ये असना असना मन ला अकाउंट वगैरह मत बनान दे कर, सस्पेंड ही कर दे कर मन के इंस्टा अकाउंट ला, अउ अच्छा से वार्निंग दे कर, अगर तोर केस ऐसे ना, तो मस्त एकदम डंडा में तेल लगा तोर पिछवाड़ा में घुसेड़ दां करके। चल भाई, एक आध बार पुलिस वुलिस, थाना, कोर्ट कचहरी हो गे त डर होथे भाई, शरीर में डर समा जाथे कि हाँ भाई, दूसरा बार होही त दारी सीधा लात घूंसा से बात करे पुलिस वाला मन करके। लेकिन ये मन भाई बेखौफ होके सोशल मीडिया में वीडियो बना के, का होही हमर जनरेशन के रे। ओला कांटा निकाल दे ना गा। ओला जल्दी निकाल गा। भर्रस ले घुसरे हे बड़ पीछे आथे। अरे वो सब तो ठीक है नोनी, कांटा वांटा ला निकाले बर कहाथस मोला, ये सब समझ में, यहाँ तक समझ में आथे, लेकिन कांटा हा एती कब ले घुसे लग, वो भी भर्रस ले। अब तक अस डबल मीनिंग गाना हमर छत्तीसगढ़ में सही में बने हे कि ये मन मतलब ही बदल देथे टूरी मन साले मन। चल लिरिक्स लिखने वाला जहाँ तहाँ ठीक ठाक लिखे भैया, उतना कस भी डबल मीनिंग नहीं है। का कथे, कांटा निकाल दे ना गा, भर्रस ले घुसते ही बड़ बिच्छी आथे, समझ में आथे। भर्रस ले घुसथे तब पिराथे भाई, मैं समझ में आथे, कांटा वांटा मोरो में घुसे, तू मन के में घुसे होही। लेकिन एला देख ले, एती इशारा करत हे भर्रस ले घुसथे करके। मोर एक झिन दोस्त हावय, ओला ये वीडियो ला भेजे कि देख तो भी कैसे करत हे करके, त ओह बोलथे, भाई, ये कांटा ला निकाले बर बुलाथे कि अउ बोजे बर बुलाथे कथे। भाई, ये मन के उम्र ही का होत होही, तुमन बतावा मोला। नहीं, छोटे छोटे उम्र में मतलब अतना सारा जानकारी भाई कि कति इशारा करबो त वीडियो वायरल होही करके। देबे कि नहीं? रोज दिना कहत हूँ लेबे कि नहीं? रोज दिना कहत हूँ लेबे कि नहीं? चिन्हा राजा लेबे कि नहीं? जावा भांचा मस्त एड्रेस वेड्रेस भी लिखे, ग्राम चौरी, जिला शहडोल, एमपी, जो भी लेन देन के मामला हे तेला निपटा ताकि आवा भाई। मोर करा जतना भी वीडियो आए हे ना, जे लड़की मन ये लेन देन के मामला करत हे, मैं छत्तीसगढ़ में ढूंढ के देख डारे भाई, यहाँ ज्यादा नहीं मिलत हे। ये एमपी ले ज्यादा लेन देन के मामला आथे मोर ख्याल से, उहें जाए बर लागी हमन ला। मैं जो मोर गर्लफ्रेंड रिहिस तेला एक मया के चिन्हा दे रहेंव, चांदी के रिंग कह देवा, लेकिन आजकल के मन ला ना मया के चिन्हा मा थप्पा लगाए ला जरूरी छे भाई। मैं एकर बर नी कहत हूँ कि एक आध दू लड़की मन बस ये मया के चिन्हा ला मांगत हे। तुमन के फीड में कई ठा वीडियो आए होही, मोला कत्ता झन शेयर करे हा, बहुत सारा वीडियो मन सिर्फ मया के चिन्हा मा थप्पा ही मांगत हे। अउ भांचा मैं तुमन ला समझा देत हूँ, भले ही मया के चिन्हा मा तुमन कुछ मत देवा, भले ही तुमन के जेब में 1 रुपया मत रहे, मत रहे 1 रुपया, लेकिन मया के चिन्हा मा थप्पा लगाना जरूरी है भांचा। मया के चिन्हा राजा लेबे कि नहीं? अभी के जनरेशन ऐसे हो गए ना भाई, भले ही हमन ये सब इशारा करे बर 10 बार सोचबो कि चल रे घर परिवार तक के वीडियो हो जाही त का सोचही ओमन हमन के बारे में करके, लेकिन लड़की मन ना भाई अभी के जनरेशन में पूरा बिगड़ चुके हैं। ये मन ला मतलब थोड़ा सा भी शर्म नहीं आथे कि हमन ये सब इशारा करके सोशल मीडिया में वीडियो डालबो या फिर हमन के घर तक ये वीडियो पहुंची, माँ बाप देखी वीडियो ला, तो ओमन ला का फील होही करके। ये मतलब अउ कई मामला तो ऐसे देखे बर भी मिलथे आसपास, तुमन के भी कोई न कोई ऐसे होही घर में, जेमा या फिर लड़का हो या लड़की, लड़की के बात नहीं करत हूँ मैं, हाँ, जेमन ढंग से अभी कमा के खाए नहीं सके, ओ मन अपन माँ बाप ला कहत रथे कि तुमन से काम, तुमन ला का लेना देना, मैं कुछ करूँ अपन लाइफ में, मैं जहाँ घूमना रही वहाँ घूमिया, मैं जहाँ जाना रही वहाँ जहाँ, मैं कैसे भी वीडियो बनाना रही मैं बनाहा, तुमन से का मतलब। लेकिन जब थोड़ा दिन बाद अगर एमन के साथ कुछ घटना हो जाथे तो पापा, मम्मी। ना हाथ म धर के, उसले मन भर के, आना हाथ म धर के, बने चूस ले मन भर के। अबे तो उतना नासमझ थोड़ी ना है कि चूसे नहीं जानत होही। साले 20-25 साल के ठाड़ लड़की, ओला चूसन दे ना भाई। इमेजिन करा कि एकर एक आध बहिनी होही, 18-19 साल के एक आध बहिनी होही एकर, का होही, इसने चूसे नहीं जानत होही आइसक्रीम ला, ओला धर के चुसवावे लगत होही का? अउ ये लड़की, का एला नहीं पता होही, अत्ते बड़े हो गए ढार ढमढेड़ी, एला का नहीं पता होही कि आइसक्रीम ला कैसे चूसना जाथे तेला? हाँ सरला, एक गाना है, करबे का? हाँ, कर ला ना, मैं गाना तोर साथ है तो मैं करिच ला हूँ। अरे, तो गाना तो सुन ले पहली। अरे, गाना कौन सुनथे गाना? चल, हम का गाना है, तेला बता। अरे, हाँ, ले ना, मैं तोला बताहाँ ना। हाँ, ठीक है, जल्दी बताबे ना। अउ कतना पैसा लेबे, तेला बता। अरे, नहीं, नहीं, मोर पैसा वैसा नहीं चाहिए, मोला बस फेमस होना है। अब बढ़िया लोकेशन में मस्त सबके सब पहुंच गए, बढ़िया एल्बम करे बर शूट में मस्त। तहाँ ले एती सब कोई लड़की ला समझा दे, देख गाना का है तोला बतात हूँ। आना हाथ में धर के बने चूस ले मन भर के, आइसक्रीम रही ओला, मतलब ऐसे चूसना है, मैं तोला हाथ में धर के ऐसे चूस। वहाँ लड़का भी बोला, सब कोई ओला समझात है। तहाँ लड़की एती, तो ऐसे मतलब फील करना है चूसे वाला का। अरे हो भाई। भाई मतलब लाज शरम लज्जा जतना भी बेशर्मी के सब जो पर्यायवाची शब्द है ना, सब ला एमन बेच खाए है। लास्ट के लिए तुमन अपन अपन हिसाब से कमेंट सेक्शन में अपन अपन राय दे सकत हव। तुमन ला का रिप्लाई देना है, मैं नहीं, तुमन डारे वारे वाला बात करत हूँ, मोला डर लाग गे। अउ हाँ भाई, वीडियो पसंद होइस तो लाइक कर सकत ह, नहीं पसंद होइस तभो लाइक कर दहा भाई, काबर कि बहुत मेहनत लगथे सब वीडियो बनाए में। अउ ना, जो इंस्टाग्राम में तुमन फॉलो करिहा ना, कर सकत ह भाई, अगर मन होई तो राजेश चंद्रा 133 सर्च कर ला इंस्टाग्राम में जाके, या फिर लिंक जो है डिस्क्रिप्शन बॉक्स में लगा के रखे, मन करे तो फॉलो कर सकत ह। मिलथन अगले वीडियो में।